चैंपियंस ट्रॉफी जितला के बाद पहिलका बाद रोहित और कोहली माने रोको के जोड़ी मैदान में लौकी। एक दिने 5 बार के चैंपियन तो एक दिने लाग रहल बा इस सीजन की आरसीबी ट्रॉफी उठा सकेला। आरसीबी के किंग विराट कोहली के वानखेड़े के मैदान से बड़ा प्यार बा। इस सब के बारे में चर्चा हुई, लेकिन उससे पहले ही वीडियो के अंत तक देखी। है रनदारी तो सबके भाईला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। सब केहू के गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल की गाड़ी पहुंच गई बा मैच नंबर 20 पर। एक दिने मुंबई इंडियंस तो दूसर का दिने आरसीबी के टीम मने सब केहू इस सीजन में पहला बार रोको के मैदान में देखी। एक दिन रोहित शर्मा लौकी हैं, दूसर का दिने विराट कोहली लौकी हैं, तो देखी ना सब केहू के मन गदगद हो जाई। एक दिने 5 बार के चैंपियन तो दूसर का दिने आरसीबी के टीम जे अपना आंख में ट्रॉफी के गड़ा ले लेवा कि इस सीजन हमनी के ट्रॉफी जीते के बाद। हिटमैन के बैट एकदम शांत बा अभी, लेकिन रउआ सब जानी ला जाए कि जब रोहित शर्मा बल्लेबाजी करेलन तो बॉलर लोग एकदम खोइचा बांध के भागेलन जा। इस सीजन में रोहित शर्मा के बैट से खाली 21 गो रन आइल बा 7 के एवरेज से। तो रोहित शर्मा अपना घरे के मैदान में खेली हैं तब तहलका मचा सकेले। इस सीजन में दोनों टीम के कहानी में ट्विस्ट बा। मुंबई इंडियंस जीत खोजत रहे पहिलका उ लोग के अपना घर में मिलल, तो आरसीबी जीतत आवत रहे लेकिन उ लोग के हार अपना घर में मिलल। मुंबई इंडियंस अपन पिछिलका मैच एकाना स्टेडियम में खेलस। अभी तक एकाना में जीते वाला सपना रह गेल बा मुंबई इंडियंस खातिर। और फिर लास्ट में वो तिलक वर्मा के रिटायर हर्ट कइल, वो एकदम सब केहू के हर्ट कर गइल। और तिलक वर्मा के तो सबसे ज्यादा भाई उस समय में तिलक वर्मा हो सकेला कि मैच जिता सकेतन, लेकिन उस समय बहरी बुलावल सेंटनर के भेजल एकदम बुझौनिया बन गेल बा अभी तक। हार्दिक पांड्या वो मैच में 5 गो विकेट ले रहन। नमन धीर बढ़िया बल्लेबाजी कैले रहन। और सूर्य कुमार यादव 67 रन बनौले रहन। ओकरा बावजूद मुंबई के जीत ना मिला रहे, तो वह किंग के गढ़ में प्रिंस के टीम जाके मने जीटी के टीम आरसीबी के हरा देले रहे। लिविंगस्टन 50 बनौले। टिम डेविड बहुत बढ़िया बल्लेबाजी के लिए। जितेश शर्मा के बैट चलल। भुवनेश्वर के एक विकेट मिला रहे, लेकिन इकोनॉमी बहुत बढ़िया रहे। लेकिन वो मैच में गुजरात टाइटंस के जीत मिला रहे। हेड टू हेड बात कर जाओ तब मुंबई इंडियंस आरसीबी के टीम आपस में 33 बार भिड़ल बा। 19 बार मुंबई इंडियंस की जीत मिलल बा, तो 14 बार आरसीबी फतह हासिल कैले बा। लेकिन 2021 के बाद के आंकड़ा कह रहल बा कि 2 गो मैच एमआई जीतल बा, 3 गो मैच आरसीबी जीतल बा। ये मुकाबला सपना के शहर मुंबई इंडियंस के घर वानखेड़े में बा। इस मैदान में मुंबई आरसीबी के 11 गो मैच भइल बा। 8 गो मुंबई इंडियंस जीतल बा और खाली 3 गो में आरसीबी के जीत मिलल बा। तो ये हिसाब से मुंबई इंडियंस के अपना घरे में पलटा भारी लौकता। और लाल मिट्टी के पिच मिली मैदान में शुरुआती नया गेंदा से तेज गेंदबाज लोग परेशान करियन जा और ओकरा बाद बल्लेबाजी बड़ा आसान हो जाला। मने उम्मीद कर सकेले जा कि ई मैदान में 200 रन बन सकेला। अभी मैदान में कौन कौन बल्लेबाज लोग के भौकाली चली। सबसे ऊपर किंग कोहली 33 मैच 885 रन लगभग 130 के स्ट्राइक रेट। इस सबसे बड़का खतरा मुंबई इंडियंस खातिर 5 गो 50 बा विराट कोहली के। आरसीबी के कप्तान रजत पाटीदार अगर पिछिलका मैच हटा देल जाओ तो बहुत बढ़िया फार्म में बाड़े। स्ट्राइक रेट बड़ा बेजोड़ बा। तो वह रोहित शर्मा के भी आरसीबी के खिलाफ आंकड़ा बहुत बढ़िया बा। 33 गो मैच में 831 गो रन और स्ट्राइक रेट 130 के ऊपर। लेकिन एगो बल्लेबाज जेकरा आरसीबी के गेंदबाज लोग बड़ा पसंद बने, वो बाड़े सूर्य कुमार यादव। 19 गो मैच में 477 रन बनौले बने आरसीबी के खिलाफ और स्ट्राइक रेट 160 के। अब कौन कौन गेंदबाज लोग गर्दा उड़ा सकी हैं। आरसीबी के स्विंग गेंदबाज भुवनेश्वर कुमार एमआई के खिलाफ इनकर आंकड़ा बेहतरीन बा। 20 गो मैच में 22 गो विकेट बा। इकोनॉमी भी लगभग 6 साढ़े 6 के बा। तो वह मुंबई इंडियंस देने से ट्रेंट बोल्ट 13 गो मैच में 17 गो विकेट आरसीबी के खिलाफ। अब बात कर ले जाओ आमना सामना के। अभी तक पूरा करियर में भुवी रोहित शर्मा खाली एक बार आउट के लिए बने। इनकर स्ट्राइक रेट भी 140 के लगभग बा। तो वह विराट कोहली या ट्रेंट बोल्ट की भी कहानी ऐसे ने रहल बा। ट्रेंट बोल्ट अभी तक टाटा आईपीएल करियर में विराट कोहली खाली एक बार आउट के लिए बने। इस मैच में भी रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा। लेकिन उससे पहले रहो सब जाई जाई चैनल के सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, बेल आइकन के दबाई जा और सबके विरी वीडियो के भेजी, काहे कि भोजपुरी में क्रिकेट के अपडेट हम रउआ तक पहुंचावत रहब और फिर रउआ सब भोजपुरी भाषा में क्रिकेट मैच के स्वाद ले जा। तिलक वर्मा अगर 3 गो चौका मार दी है तो 100 गो चौका पूरा हो जाए इनका टाटा आईपीएल में। अभी मैच के मजेदार पहलू का रही एक नजर ओकरा पर डाल ले जाओ। पावर प्ले ओवर में ट्रेंट बोल्ट आरसीबी के बड़ा परेशान के लिए बने। 5 गो मैच में 13 गो विकेट बा। इकोनॉमी भी 7 के लगभग।
मने आरसीबी के बल्लेबाज लोग तो लोग के सोच समझ के खेले के पड़ी। सूर्य कुमार यादव और तिलक वर्मा के साझेदारी आरसीबी के परेशान करी, काहे कि आंकड़ा बता रहल बा कि पिछला 19 गो मैच में 840 रन बनौले बाड़े जा दोनों जना मिलके, और फिर स्ट्राइक रेट भी 150 के ऊपर बा। तो वह आरसीबी देने से विराट कोहली के बैट वानखेड़े में बहुत बढ़िया चलेला, 5 गो 50 आइल बा। अब आज के ही मैच में हमार जीत के प्रेडिक्शन का कह रहल बा। आज हम आरसीबी देने बानी। रउआ सब भी कमेंट करके बताई जा कि रउआ सब कौन टीम के जितावत नहीं जा। एगो सवाल और रउआ सब खातिर छोड़ के जाता नहीं, का रोहित शर्मा के आज बैट चली? अगर बैट चली तक का पहला 50 देहे के मिली इस सीजन के? जवाब जरूर दी जा, आई वीडियो के शेयर करी जा।